हिन विडियो में पाण मेटलेब में कंटिन्यूअस टाइम ट्रेंगुलर पल्स यानी कुल ओकाती टिकुंडवर धड़को ठाहिणु सिखंदासीं इन लाइ पाण सभ खां अॻु में टिकुंडवर धड़िके जी रियाज़ियाती नुमाइंदगी सम्झंदासीं उनखां पोइ पाण साॻी रियाज़ियाती नुमाइंदगीअ जे मैटलेब इज़ार खे सम्झंदासीं ऐं पछाड़ीअ में पाण टिकुंडवर धड़िके खे मेटलैब में प्लॉट करणु सिखंदासीं पर अॻिते वधण खां पहिरीं महिरबानी करे हिन वीडियो खे लाइक कंदा ऐं सिंधी साइंस चैनल खे सब्सक्राइब कंदा हीअ ट्राइंगुलर पल्स यानी टिकुंडवर धड़को आहे इन जे कुल ओकाती महवर यानी कंटीन्यूअस टाइम एक्सिस खे पाण नंढड़ी टी ऐं टिकुंडवर धड़िके खे पाण एक्स ऑफ टी सां ज़ाहिरु कयूं था इन जो विचु ॿुड़ी वक़्त ते यानी टी बराबरि आहे ॿुड़ीअ ते आहे फर्ज़ु करियो त पाण खे अहिड़ो टिकुंडवरु धड़िको घुर्जे जंहिं वेकर वॾी टी सेकंड आहे इन वेकर जे अधु खे यानी धड़िके जे हिक पासे जी वेकर खे आर सां ज़ाहिरु करियूं था इन धड़िके जे साॼे पासे खे एक्स वन आफ़ टी सां ज़ाहिरु करियूं था ऐं पहिरीं इन हिकिड़े लिन पासे जी रियाज़ियाती नुमाइंदगी लहंदासीं जीअं त हीअ सिधी लीक आहे तंहिं करे इन खे सिधर मसावात यनि लीनियर इक्वेशन्स सां इज़ारे सघिजे थो मतलब t x1 ऑफ t बराबर आहे a t जोड़ा y नॉट जदाहे त a एनलिक का जे स्लोप है यानी तिरछाई के जाहिर करे थो अई y नॉट जाहिर करे थो y इंटरसेप्ट यानी y मेल के पहरी तिछाई लहंदासीं पाण ॼाणूं था त तिरछाई बराबरि आहे डेल्टा वाए भाङे डेल्टा एक्स हिते डेल्टा एक्स उहो वक़्तु आहे जेको इन लीक खे हेठि लहण में लॻे थो यानी आर डेल्टा वाए उहा तब्दीली आहे जेका इन, इन वक़्त दौरान सिग्नल जे क़दुर में अचे थी मतिलबु काटू हिकु काटू हिकु इन करे जो इहा लीक मथे खां हेठि लहे थी मतिलबु त इन लीक जी तिरछाई काटू हिकु भाङे आर आहे हाणे पाण वाय मेल खे समुझंदासीं वायमेल ॿुड़ी हूंदो त इहा लीक का मसदर यनि ओरिजिन में गुजरद पर हिक मदर काड़ो एको मथे वे नुक् मा गुजरे थी मतलब त वक्त यानी टी जो कदर बुड़ी सिग्नल जो कदर एक तरे वाय नॉट बराबर आ इन जी तरतीब मटाईंदासीं त पाण खे हिकु कटु हिकु भाङे आर ज़रबिया टी मिलंदो पाण खे एक्स वन ऑफ टी जी रियाज़ियाती नुमाइंदगी मिली चुकी आहे पर इहा रुॻो टिकुंडवर धड़िके जे साॼे पासे जी नुमाइंदगी आहे खाॿे पासे यानी एक्स टू ऑफ टी जी रियाज़ियाती नुमाइंदगी छा थींदी जीअं त धड़िके जा ॿई पासा हिकु जहिड़ा आहिनि तंहिं करे पाण सम्झी सघूं था त खाॿो पासो दरसल साॼे पासे जी ओकातनि उबतियल यानी टाइम रिवर्सड सूरत आहे तंहिं करे एक्स टू ऑफ टी बराबर आहे एक्स वन ऑफ माइनस टी मतिलबु त एक्स टू ऑफ टी जी रियाज़ियाती नुमाइंदगी लहण लाइ एक्स वन ऑफ टी जी रियाज़ियाती नुमाइंदगीअ में टी जी जाइ ते काटू टी रखंदासीं जीअं त सिग्नल जी, जी रियाज़ियाती नुमाइंदगीअ में वाधू यानी पॉज़िटिव वक़्त लाइ टी ऐं काटू वक़्तनि लाइ काटू टी आयो आहे तंहिं करे पाण ॿिन्ही पासनि जी हिकिड़ी ई गॾियल रियाज़ियाती नुमाइंदगीअ में टी ऐं काटू टी हटाए एप्सोल्यूट टी रखी सघूं था पर इहा समूरे सिग्नल जी रियाज़ाती नुमाइंदगी न आहे बल्कि इहा रुॻो सिग्नल जे विचें हिसे जी रियाज़ती नुमाइंदगी आहे मतिलबु त जॾहिं वक़्तु यानी टी जो कदुर, काटू आर खां आर जे विच में आहे ॿियनि लफ़्सनि में पाण चई सघूं था त जॾहिं वक़्त जो मक़दारु यानी टी जी एप्सोल्यूट वैल्यू आर जे अंदरि आहे बाक़ी जायुनि ते मतिलबु त जॾहिं वक़्त जो क़दुरु काटू आर खां नंढो या वाधू आर खां वॾो आहे तॾहिं सिग्नल जो कदुरु ॿुड़ी आहे सिग्नल जी मुकमिल रियाज़ियाती नुमाइंदगी मिली वई आहे इनखे प्लॉट करण लाइ मेटलेप सिटाओ लिखंदासीं मैटलेप खोलियो ऐं कमांड विंडो में लिखणु शुरू कयो ऐं अक्सर मैटलेब जी वर्कस्पेस खे साफ़ करण लाइ मैटलेब जे सिटावन में क्लिअर कमांड इस्तेमालु कंदो आहियां क्लोस आल जी कमांड इस्तेमालु कंदो आहियां त जीअं अॻु में खुलियल फिगर्स वग़ैरह बंदि थी वञनि तंहिंखां पोइ ऐं कमांड विंडो खे साफ़ करण लाइ सी एल सी जी कमांड हमेशह इस्तेमालु कंदो आहियां सभ खां अॻु में पाण सैम्पलिंग टाइम यानी जुज़ाकारीअ जी साहीअ जो कदुरु लिखंदासीं इहो क़दुरु तमामु नंढिड़ो रखंदासीं त जीअं पंहिंजो सिग्नल कंटिन्यूअस यानी कुलु औकाती नज़र अचे यादि रखो त डिजिटल कंप्यूटर यानी अददी गणप्यूकर में कुलु औकाती सिग्नल जोड़े नथो सघिजे पाण कंहिं बि वेकर जो धड़को जोड़े सघूं था मिसाल तौरु आऊं इन धड़िके जी वेकरु हिकु एको रखां थो इन धड़िके जे हिक पासे जी वेकर कुल वेकर जो अधु थींदी पाण औकाती महवर यानी टाइम एक्सेस जोड़ींदासीं तव्हां केतिरो बि वॾो महवर जोड़े सघो था हिन मिसाल में पाण काटु हिकु सेकंड खां वाधू हिकु सेकंड ताईं वेंदासीं जॾहिं त जुज़ाकारीअ जी साही टी एस यनी ॿुड़ी ॾहााई ॿुड़ी ॿुड़ी हिकु रहंदी हाणे पाण धड़िके सिग्नल जी रियाज़ियाती नुमाइंदगीअ जो मेटलैब इज़हारु लिखंदासीं टिकुंडवर धड़के खे ज़ाहिरु करण लाइ पाण एक्स जो वेरिएबल यानी फिरणो इस्तेमालु कंदासीं जीअं त टी हिकिड़ो वेक्टर आहे तंहिं करे पाण ज़र्ब जी निशानीअ खां अॻु में टुबुको यानी डॉट लॻाईंदासीं इन सॼे खे पाण ज़रब कंदासीं हिन मंतक़ी फुक़िरे सां जेको चवे थो त इहो सभु तॾहिं लागू थिए थो जॾहिं वक़्त जो मक़दारु आर जे अंदरि आहे हाणे पाण प्लॉट कंदासीं टी महर ते पंहिंजे सिग्नल एक्स खे लकीरनामे खे थोरो थुल्हो करण लाइ पाण लाइन विड टे रखंदासीं प्लॉट लाइ मेटलेप रवाजी तौरु नीरो रंगु इस्तेमालु कंदी आहे मूंखे कारे रंग में प्लॉट घुरिजे तंहिं करे आऊं कलर सां गॾु के استعمال कंदुसि के फॉर कारो ऐं चाहियां थो त सिग्नल मथां ग्राफ वारी ग्रिड बि हुजे प्लाट खे ख़ूबसूरत बनाइण लाइ ऐं एक्सिस यानी मेवर जा क़दुरु पंहिंजी मर्ज़ीअ जा रखंदुसि ऐं चाहियां थो त प्लाट ग्राफ खां थो थोरो हेठां शुरू थिए ऐं थोरो मथां ख़तमु थिए एक्स महर खे टी जो नालो ॾींदुसि उन जे अख़रनि के थोरो वॾो करण लाए फ़ांट साइज़ सोरहं रखंदुसि Y महवर खे एक्स ऑफ टी जो नालो ॾींदुसि फ़ंट साइज़ सोरहं रखंदुसि इन प्लाट खे टाइटल यानी उनवान ॾींदुसि ट्राइंगुलर पल्स जो फांट वॾो रखंदुसि मिसाल तौरु अरिड़हं पंहिंजो टिकुंडवर धड़को मेटलेप में प्लॉट थी चुको आहे इनसां ई हीअ विडियो पुॼाणीअ ते पहुती असांजो फेसबुक सुफ़ो लाइक कमेंट्स में पंहिंजी राय जो इज़हारु ज़रूरु कंदा